छा थियो? रोए छो थी? ॿुधाए न, छो थी रोई? मूंखे केरु नथो ॿुधाए त मां केरु आहियां। तूं इंसान आहीं। सच? वाह, मां इंसान आहियां, ॿुधी ख़ुशी थी। हाणे वरी छा थियो? रोए छो थी? मां इंसान आहियां इहो ठीकु आहे, पर मां केरु आहियां? छा मां ईसाई आहियां? छा मां मुस्लिम आहियां? या मां हिंदू आहियां? तूं हिंदू आहीं। हिंदू आहियां? सुठो। हाणे वरी छा थियो? मां हिंदू आहियां इहो ठीकु आहे, पर मां केरु आहियां? छा मां बंगाली आहियां? छा मां मराठी आहियां? छा मां गुजराती आहियां? मद्रासी आहियां? पंजाबी आहियां? मारवाड़ी, कच्छी, आसामी, बिहारी? अरे तरस, तूं सिंधी आहीं। सिंधी आहियां? न, इहो थी नथो सघे। छो नथो थी सघे? छो त घर में मम्मी पापा पाण में सिंधीअ में कोन ॻाल्हाईंदा आहिनि ऐं न ई वरी मूंसां सिंधीअ में ॻाल्हाईंदा आहिनि। छा पई चईं? हा, मां सच थी चवां, मुंहिंजे घर में कोई बि सिंधीअ में कोन ॻाल्हाईंदो आहे। लीज, माय डियर, तुम यहाँ क्या कर रही हो? चलो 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 आओ, दूध पियो, ठंडा हो जाएगा। कम ऑन कम ऑन कम ऑन, हरी अप। जे ईअं ई हलंदो रहियो त असांजी ईंदड़ पीढ़ी पंहिंजी सुञाणप कहिड़ी ॾींदी? असांजी ज़ुबान सिंधी ॿोली कोन रहंदी त असां केरु सॾाईंदासीं? इहो असांजे सिंधी समाज लाइ हिकु वॾो सवाल आहे। तव्हां बि पंहिंजे दिलि ते हथ रखी सोचो त आख़िर असां सिंधियुनि जो छा थींदो? जे तव्हां पाण खे सिंधी सॾाइण में फ़ख़्रु महसूस कयो था ऐं जे तव्हां खे इहा शॉर्ट फिल्म वणी आहे त वधि में वधि शेयर कयो, जीअं ॿिया सिंधी बि ॾिसी सघनि। हर सिंधी ग्रुप में पहुचायो ऐं हा, सब्सक्राइब करण न विसारींदा। ऐं जे तव्हां खे कोन वणी आहे त बि कमेंट ज़रूर कंदा। हा, मां सिंधी आहियां। सिंधी शॉर्ट फिल्म, YouTube, चंदर हरदासी।